राठौर। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। आज हमर गांव के बाजार हे, कोमल भाई मुलाकात करे बर आए हे। अच्छा लगथे, बहुत दिन बाद में मुलाकात होइस हे। अभी खेती किसानी के दिन चलत हे। बंजारे बड़ जान के ना, घर जाहूँ, घर जाहूँ कहात हे, घर में कोई नहीं है खाना बनइया। के झन के खाना बनाबे बंजारे, बता? नौ झन के। नौ झन के खाना बना सकते हैं। चल ना बेटा। तोर पापा कहाँ गए हो? ओ डुग्गू हे, पहचानत नहीं हे हमला। नवा कलाकार मन ला। हाँ, नवा कलाकार अगर जोन भी आना चाहत हो लोक रंजनी परिवार में, तो आप मन के स्वागत है 5 तारीख के। अरे वो आज हमर गांव बाजार हे, वो हमर भाई कोमल साहू जी आज हमर गांव बाजार में पधारे हुए हैं और आनंद लेत हे सब, दुकानदार वाले मन ला देखत हे और एक झन के इंतजार करत हे। बाजार तो आज ज्यादा नहीं भरा है, काबर सब लाई चुकी मतात हे। रोपा लगा लगे सब। रोपा लगात हे। क्रांति भैया हूँ किसे अभी तक से नहीं आए, ओकर इंतजार करत हन अभी। अब हमन आ गे हन बंजारे जी के साथ में भजिया दुकान में। और नमेश निषाद के दुकान में। बंजारे ह भजिया ऑर्डर कर रहे। का चाहिए बंजारे, बता तो। चल बोल। ये का खाबे? बड़ा खाबे? हाँ, हाँ। ये मुंगोड़ी खाता ना, मुंगेड़ी। हाँ, मुंगोड़ी दे साहू जी ला। अरे खुश रहो। ये राजा, अरे राजा। ये हरे संगवारी हो दईहान के बहुत उभरता हुआ सितारा, बहुत बड़े, भविष्य में बहुत बड़े नाम रही एखर। हाँ, शरीर भी बहुत बड़े होत हे। हाँ। अब मैं वीडियो कैमरा चालू करत हूँ, बंजारे का बुता चलत हे पूछूँ, लेकिन अब राजा ल पूछता हूँ। अब राजा बता, का बुता चलत हे? रोपा लगाई। रोपा लगाई, खेती किसानी चलत हे सर अभी। रोपा लगाए जाता? हाँ। अउ बेंजो बजई चलत नहीं? हाँ। घर में? डेली। घर में चलत हे। ये भविष्य के ना बहुत जबरदस्त बेंजो प्लेयर बनने वाला है और संग में बहुत जबरदस्त गाथे घलोक राजा भारद्वाज। दईहान के आप रामधुनी सुने हो, ओखर पापा गाथे अउ राजा घलोक। मोला पता है, जब तीसरी चौथी पढ़त रहिस, जब मैं पढ़ात रहेंव ना, तो लइका मन छोटे छोटे टीम बना के धूम मचाए गाँव में, बंजारे। हाँ। हाँ, अब ये जवान हो गए ठाड़। अब बता बंजारे, तोर का बुता चलत हे? और काली से अब थरहा लगाना है, रोपा लगाना है काली। कैमरा अच्छा तो वाह। तो ये दईहान के बाजार संगवारी हो, एकदम क्लोजली तो दिखाए बर नहीं सको का, बस एक ठन मैदान इतना बड़े, बाजार छोटे। अब ये देखो दईहान के मैदान, बहुत बड़े मैदान है, यहाँ बड़े बड़े क्रिकेट मैच होथे। क्रांति चाचा वहाँ पे खड़े, दूसरी दुकान पे। कदे का? वो ओकरे हम ते ओकरे से घूमबे अब। हाँ, क्रांति भैया वहाँ पे आत हे। चल। चलो, ओकरे कर जाके बनाबो। बंजारे बड़ जान के ना, घर जाहूँ, घर जाहूँ कहात हे, घर में कोई नहीं है खाना बनइया। के झन के खाना बनाबे बंजारे, बता? नौ झन के। नौ झन के खाना बना सकते हैं। तो भाभी कहाँ गए जी? अरे, अब मितानी ना तो डिलीवरी में गई, नीचे जादू टोला में। हाँ। अबे हाँ, बंजारे के छोकरा हरे बड़े वाले, का नाम है तोर, बता दऊ? अविनाश। अविनाश निषाद। कौन से क्लास में हस? आठवीं। आठवीं कक्षा में पढ़थे, अभी नौवीं पढ़बे? आठवीं। अच्छा, ई साल आठवीं पढ़बे। तब बंजारे ह, जतिक जान के आओ ना, ततिक जान के ले में जात हो। जहूँ जहूँ कहात हे। लउहा, लउहा। बर्तन मांजना है। पसंद करना है बंगला। तो ओतिक जान कहात हे का जी? पानी भरना है। ना, तो भराए भुरे है। पानी थोड़ा सा देखभाल करना है, हाँ। सब करे लगथे गा। क्रांति भैया तो ये आथे चौक हाथ से। चल ना, भी करता। चल, कर जाबो ता। चल। देखो, ये तो डुग्गू है, ओकर दादी है, बाजार जाथे अउ डुग्गू मोर पहचानबे नहीं करथे। चल ना बेटा, खउवा खाबो रे। चल ना यार। कैसे डुग्गू? चल ना बेटा। तोर पापा कहाँ गए हो? ओ, डुग्गू है, पहचानत नहीं है हमला। ना रे डुग्गू, ले जा डुग्गू। आओ, आओ। सर, मैं सब्जी लेके हाथ में। हाँ, ले जा। ये दे मिल गे हन अभी क्रांति भैया सन बाजार में। देखो क्रांति भैया के नवा राउडी राठौर वाले लुक। राउडी राठौर। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। आज हमर गांव के बाजार हे, कोमल भाई मुलाकात करे बर आए हे। अच्छा लगथे, बहुत दिन बाद में मुलाकात होइस हे। अभी खेती किसानी के दिन चलत हे, रोपा मता के, रोपा जगवा के अभी आ हूँ। अब फोन लगाए रहिस कोमल हा, अभी आ चंद्रवंशी सर, चंद्रवंशी सर। और आप मन के शायद खेती किसानी चलत होही, या फिर कई झन के हो गिस होही, पानी बरसात के बहुत जोरदार पानी गिरे रहिस अभी तो। और खेती करो, आनंद लो, अच्छा, बढ़िया मस्त रहो। एक बारे में बता रहे भैया, क्या कहते, 5 तारीख से। हाँ, अभी अवइया 5 तारीख के, 5 तारीख से हमर कार्यशाला लग जाही, रिहर्सल चालू है 5 जुलाई से। 5 जुलाई से लगभग पहली हरे है, 5 से चालू होही तो लगभग 1-2 दिन के रही, ओकर बाद में 1 सप्ताह के कंटिन्यू, फिर 15 दिन के। एमे नवा कलाकार मन ला? हाँ, नवा कलाकार अगर जोन भी आना चाहत हो लोक रंजनी परिवार में, तो आप मन के स्वागत है। 5 तारीख के पहली मोर से संपर्क करो, मोर नंबर कोमल भाई कर हे, कोमल भाई आप मन ला दे दिही नंबर ला। डिस्क्रिप्शन में लिखा है। बिल्कुल। और आओ, आप जम्मो झन के हार्दिक अभिनंदन है। हमर पुराना कलाकार, हमर भांचा मन हा, भांचा और भांची तक अवइया है, जीतू आने वाला है और हिरेंद्र आने वाला है। अच्छा अच्छा कलाकार मन हा, वो वापस होथे, जेन गे रहिस हे, ओमन हा, ओकर मन के आगमनी होथे। और कौन कौन से विधा के कलाकार की जरूरत है? विधा ऐसे सब प्रकार के एक्स्ट्रा रहना जरूरी है, काबर कि डांस वाले तो अभी जरूरी छे, डांस की भी, काबर कि ग्रुपिंग ला और ज़्यादा बढ़ाना है। पाँच जने, छः जने चलत रहिस हे, कम से कम आठ जने, 10 जने की ग्रुपिंग हो और 40 बाई 40 के मंच जब बनथे ना, तो पूरा भरे भरे दिखना चाहिए। ये वजह से डांस वाले की ज़्यादा ज़रूरत है और संगीत वाले तो है, परिपूर्ण है, मगर बिल्कुल जेन ला भी आना है तो आप मन ह संपर्क करो और आओ। धन्यवाद। बढ़िया लगिस भैया आज बाजार में। ये चंद्रवंशी जात हे। बुलाना, बुलाना। ए गुरुजी, बुड्ढा। हाँ, पहले ऊपर कैमरा देख के, अरे वो इशारा कर दिस ते, नहीं इस करके। चलो, चलो, बाजार के आनंद लेके। अब एकर बाद में खाबो हमन गुलगुला भजिया। एक बार बंजारे सन हमन भजिया खात रहेन। अब पारी मोर ही लगथे। ये देखो दईहान के बाजार संगवारी भी धीरे धीरे भरही, अभी संझा होही त मैं थोड़ा संझकेरहा आ गे हूँ। ये पूरा बाजार लगे हुए हैं। किराना सामान। आधा किलो 60। ये मन सब क्रांति भैया के लड़की के संगवारी है, सहेली। नंदनी? कदरी से मिल रहे हैं, तो स्कूल की तरफ मिले रहिस हे। पहले बताना था जी। हम नहीं काला बताते हैं, बता। ये हमारी गुड़िया। रोशनी छोटे वाले, सोनू से छोटे, अरविंद से छोटे, रोशनी। कौन से क्लास में पढ़थस नोनी? 10th पढ़ूँ। 10वीं? तो देखो क्रांति भैया ओखर नोनी। अब हमर पूरा दर्शक मन ना, पूरा आपके परिवार आदि ड्रेस में भाभी बस नहीं देखे। नहीं देखे? तो कहाँ अच्छा, देखे? ओकर से तक मुलाकात करो। काय खाता पीता परिवार है, इसी दे रहा था ना मन। चलो ठीक है, चल ले। चल। अब का खाना है? का खाबो बता। बड़ा खाबो क्या? बड़ा नहीं खाना है। नमस्कार। हाँ, भाजा, सुन ना, सुन ना। हाँ। अरे।